बीजेपी नेता मन ऊपर कांग्रेस विधायक बृहस्पत सिंह के अभद्र टिप्पणी ऊपर पूर्व सांसद रामविचार नेताम करिस पलटवार। कहिस, अइसनहे लोगन से उपजे हे कांग्रेस के रीति नीति अउ सिद्धांत। कांग्रेस ल होही एखर नुकसान। सुकमा म गौ मांस खवइया युवक ल पूर्व मंत्री केदार कश्यप ह बताइस कांग्रेसी। पलटवार करत मंत्री कवासी लखमा कहिस, केदार कश्यप समाज ल भड़काए के झन करय काम। युवक ह वायरल करे रहिस आपत्तिजनक वीडियो। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के ग्राम धौरा कोना म पुलिस ल देख चेक डैम म कूदिस जंगल म जुआ खेलत तीन जुआरी। दू जुआरी निकलिस बाहिर त तीसर युवक के डूबे ले होइस मौत। गोताखोर बिहनिया शव करिस बरामद। छत्तीसगढ़ प्रशिक्षित डीएड बीएड संघ 9 अप्रैल के करही प्रदेश स्तरीय धरना प्रदर्शन। रायपुर के बूढ़ा तालाब म अलग-अलग जिला के बेरोजगार युवा अपन मांग ल लेके उठाही आवाज। मनेंद्रगढ़ म रिश्ता ल तार-तार करइया बेटी ले दुष्कर्म के आरोपी पिता ल पुलिस करिस गिरफ्तार। 5 साल के मासूम ले पिता करिस दुष्कर्म। मां ह मनेंद्रगढ़ थाना म दर्ज कराइस शिकायत। कोरिया म बिस्कुट खरीदे गए 5 साल के नोनी ऊपर बीच रास्ता म आठ कुत्ता मन करिस हमला। मासूम ल आधा घंटा तक सड़क म नोचत रहिस कुत्ता के झुंड। अस्पताल म मासूम के होइस मौत। घटना ले सहम गइस लोगन। बालोद रायपुर कांकेर नेशनल हाईवे मार्ग म पुरूर थाना क्षेत्र के जगतरा गांव म दू कार के बीच होइस जबरदस्त भिड़ंत। दू लोगन मौका म ही टोरिस दम, जबकि चार के हालत हे नाजुक। दूनों कार के उड़िस परखच्चा। सारंगढ़ बिलाईगढ़ म कार अउ स्कूटी म होइस भिड़ंत। हवा म उछल के कार म गिरिस स्कूटी सवार। एखर बाद ट्रक ह स्कूटी ल मारिस ठोकर। स्कूटी के उड़िस परखच्चा। हादसा म युवक ल आइस गंभीर चोट। प्रदेश म मौसम विभाग ह 13 जिला म बारिश के करिस अलर्ट। पेंड्रा रोड, कोरबा, कबीरधाम, राजनांदगांव, दुर्ग, रायपुर अउ बिलासपुर म तेज आंधी के साथ भारी बारिश के चेतावनी। वज्रपात के घलो जताए गए हे संभावना।